बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं मोहम्मद जवाद अहमद और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल और फेसबुक पेज। नून लीग की जानिब से वाज़ेह तौर पर 3 रुकनी बेंच जो चीफ जस्टिस की सरबराही में पंजाब और के पी के इंतखाबात में समाअत कर रहा है, उस हवाले से उनके ख़िलाफ़ वाज़ेह तौर पर ऐलान जंग कर दिया है। नवाज़ शरीफ की जानिब से गुज़िश्ता रोज़ जो है वो प्रेस कॉन्फ्रेंस की गई और उसमें कहा गया कि ये हमें बेंच ही कबूल नहीं तो इसका फ़ैसला हमें कैसे कबूल होगा, और ये वाज़िया जो है वो मौक़िफ़ अपना लिया गया है नून लीग की जानिब से। इससे कबल हम देखते थे कि सुप्रीम कोर्ट में नून लीग के जितने भी जो रहनुमा हैं, जो हुकूमती ओहदेदार हैं, वो जब आते थे तो वो ये बात वाज़िया करते थे कि हमें ये बेंच जो है वो कबूल नहीं है। वो बार बार ये बात करते थे कि फुल कोर्ट बेंच बनाया जाए, और इसी तरह हुकूमत की जानिब से जो अटार्नी जनरल सुप्रीम कोर्ट में पेश होते थे तो वो भी यही बात करते थे कि आप फुल कोर्ट बेंच बनाएं। और अब मामला ये है कि नून लीग ने वाज़ेह तौर पर अब वाज़ेह अल्फाज में ये बात करना शुरू कर दी है कि हमें किसी सूरत इस केस का फ़ैसला जो आने वाला है वो कबूल नहीं होगा, क्योंकि ये 3 जजेस जो हैं वो इस केस की समाअत कर रहे हैं और हम फुल कोर्ट की डिमांड कर रहे हैं। अब यहाँ पर मरीम नवाज़ की जानिब से भी गुज़िश्ता रोज़ ट्वीट की गई और उसने कहा, उनकी जानिब से ये बात की गई कि जो ये फ़ैसला है हम किसी सूरत कबूल नहीं करेंगे। यही बात नवाज़ शरीफ ने कल शाम को जो है वो लंदन से प्रेस कॉन्फ्रेंस की और ये बात वाज़ेह कर दी कि ये फ़ैसला जो आने वाला है इस बेंच का, वह हम कबूल नहीं करेंगे। नवाज़ शरीफ ने वाज़ेह तौर पर कहा कि ये बेंच इस बेंच में जो जजेस हैं उनमें 2 जजेस तो ऐसे हैं जिन्होंने मेरे ख़िलाफ़ फ़ैसला दिया था, तो मैं कैसे जो है वो इस केस को इस बेंच को कबूल कर लूँ। अब यहाँ पर ये बात है कि उनकी जानिब से कहा गया कि जब अटार्नी जनरल और सब लोग कह रहे हैं कि फुल कोर्ट बेंच बना दिया जाए तो क्यों नहीं बनाया जा रहा फुल कोर्ट बेंच। इस हवाले से चीफ जस्टिस ने गुज़िश्ता रोज़ ही वाज़िया कर दिया था कि ये कोई मजाक नहीं चल रहा, ये एक अहम केस की समाअत है। और यहाँ पर अगर आप चाहते हैं कि मैं फुल कोर्ट बेंच बनाऊँ तो आप ये चाहते हैं कि मज़ीद जजेस को इस केस में इस बेंच में शामिल करूँ। अगर मैं मज़ीद जजेस को शामिल करता हूँ तो आप सबको दलाइल मज़ीद दोबारा से देने पड़ेंगे, और क्या आप ये चाहते हैं यानी कि अगर फुल कोर्ट की इस्तदा मान ली जाए चीफ जस्टिस की जानिब से और फुल कोर्ट बेंच बना दिया जाए तो इस केस में मज़ीद जो है वो इल्तवा हो जाएगा। ऑलरेडी 5 दिन का जो इल्तवा है वो आ चुका है, यानी कि 5 रोज़ हो चुके हैं इस केस को चलते हुए सुप्रीम कोर्ट में। 2 बार इस दौरान जो है वो बेंच टूटा है। एक बार जस्टिस अमीनुद्दीन ने इस केस से माज़रत की, क्योंकि जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा की जानिब से एक फ़ैसला सामने आया था और उसमें जस्टिस अमीनुद्दीन भी शामिल थे उस फ़ैसले में, और उन्होंने कहा था कि चीफ जस्टिस अपने इख्तियारात का इस्तेमाल नहीं कर सकते जब तक रूल्स में अमेंडमेंट नहीं हो जाती। अब इस फैसले को, जो जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा साहब का फ़ैसला था, उसको कल सुप्रीम कोर्ट की जानिब से सर्कुलर जारी किया गया और उसको मुस्तरद कर दिया गया, और उसमें ये वाज़ेह तौर पर कहा गया कि सुओ मोटो के इख्तियारात जो हैं वो सिर्फ चीफ जस्टिस के पास हैं। तो काज़ी फ़ाइज़ ईसा साहब ने जो उनके सामने मामला ही नहीं था उस पर सुओ मोटो कैसे ले लिया, और ये इख्तियारात उनके पास हैं ही नहीं। उनकी जानिब से सर्कुलर में ये वाज़ेह तौर पर लिखा गया है कि यहाँ पर आपने हाफिज़ कुरान के नंबर्स के हवाले से फ़ैसला करना था, मगर आपने एक ऐसा इशू जो है वो टेकअप किया जो इस केस से रिलेटेड ही नहीं था, यानी कि चीफ जस्टिस के इख्तियारात थे, उसको आपने टेकअप किया और उस पर खुद से ही आज खुद नोटिस ले लिया और आपने जो है ये फ़ैसला सुना दिया। ये आपके इख्तियारात में नहीं था और सुप्रीम कोर्ट जो है वो इसको मुस्तरद करती है। अब यहाँ पर ये हुआ कि जब ये फ़ैसला आया तो उसके बाद ये सर्कुलर आया तो वाज़ेह होगा कि जी ये चीफ जस्टिस के इख्तियारात हैं और इसको कोई भी जो है फ़ैसला सुनाकर इसको नहीं किया जा सकता। अब उसके बाद जस्टिस जमाल खान मंदोखेल ने जब इस केस की समाअत स्टार्ट हुई तो उन्होंने जो है वो माज़रत करनी सुनने से। अब यहाँ पर एक अहम बात ये भी आती है कि चीफ जस्टिस की जानिब से कल समाअत में ये कहा गया कल तक जस्टिस जमाल खान मंदोखेल, यानी कि वो परसों की बात कर रहे हैं कि परसों तक जो है वो जस्टिस जमाल खान मंदोखेल राज़ी थे और इस बात पर उनका इत्तफाक था कि इस केस को जो है वो हमने सुनना है और इस बेंच का हिस्सा वो होंगे। मगर अचानक से क्या हुआ कि कल जो है वो उन्होंने इस केस से अलहदा होने का ऐलान कर दिया। अब ये हैरानगी वाली बात है। इसी तरह एक रोज़ कबल जस्टिस अमीन ने भी इसी तरह अलहदा होने का जो है वो फ़ैसला किया था।
اب بعض حلقہ جات میں حکومتی حلقہ جات کی جانب سے یہ خبریں بھی پھیلائی گئی تھیں جسٹس امین الدین کے جب انہوں نے بینچ سے علیحدہ ہونا تھا، جب پہلی بار یہ بینچ ٹوٹا تو اس سے ایک روز قبل ایک صحافی کی جانب سے ٹویٹ کی گئی اور ان کی جانب سے یہ واضح ہوتا ہے کہ وہ ایک حکومتی گروپ کا جو ہے وہ حصہ ہیں. ان کی جانب سے یہ ٹویٹ کی گئی کہ کل جو ہے وہ جسٹس امین الدین بینچ سے علیحدہ ہو جائیں گے، اور یہی ہوا کہ جسٹس امین الدین بینچ سے علیحدہ ہو گئے. اس کے بعد اسی روز، یعنی کہ جس دن جسٹس امین الدین بینچ سے علیحدہ ہوئے تو اسی روز انہی صحافی کی جانب سے دوبارہ ٹویٹ کی گئی اور ان کی جانب سے کہا گیا کہ ہو سکتا ہے کہ کل جمال خان مندخیل صاحب بھی علیحدہ ہو جائیں، اور اگلے دن وہی ہوا، بالکل وہی ہوا. تو یہ ایک تشویشناک اور حیرانگی والی بات تھی کہ اچانک سے یہ بینچ جو ہے وہ 2 دنوں میں 2 بار جو ہے وہ ٹوٹا ہے. خیر اس کے بعد چیف جسٹس نے دوبارہ سے وہی کیا کہ بجائے اس کیس کا دوبارہ سے آغاز کرتے، انہوں نے ریمیننگ جو 3 ججز تھے، یعنی کہ ان میں چیف جسٹس خود شامل تھے اور جسٹس اعجاز الحسن اور جسٹس منیب، ان کی اوپر جو ہے وہ 3 رکنی بینچ تشکیل دے دیا اور اب وہ کیس سماعت کر رہا ہے. تو یہ نواز شریف کی جانب سے جو بات کی گئی تھی کہ فل کورٹ بینچ کیوں نہیں بنایا جاتا، تو چیف جسٹس نے واضح کر دیا تھا کہ کیا آپ چاہتے ہیں کہ اس کیس کا اس کیس میں جو دلائل ہیں وہ آپ دوبارہ سے اس کا آغاز کریں، یعنی کہ جو پی ٹی آئی کے وکیل ہیں وہ دوبارہ سے دلائل دیں گے، جو الیکشن کمیشن کے وکیل ہیں وہ دوبارہ سے دلائل دیں گے، اور جو اٹارنی جنرل کے دلائل ہیں وہ دوبارہ سے سٹارٹ ہوں گے. تو اس طرح تو مزید التوا ہو جائے گا اس کیس میں. خیر نواز شریف کی جانب سے یہ بھی کہا گیا کہ جی یہ 2017 میں ان 2 ججز نے میرے خلاف فیصلہ دیا تھا، اور اگر 2017 میں یہ فیصلہ نہ آتا تو اس وقت ملک کہاں ہوتا. اب ملک جو ہے وہ اس حالت پر آ گیا ہے، اور یہ تمام باتیں ان کی جانب سے کہا گیا کہ جی مجھے ہٹا دیا گیا تھا تو اب اس وجہ سے ملک اس حال میں ہے، اور روٹی کو ترسنا پڑ رہا ہے، اور یہ تمام چیزیں جو ہیں ان سے انہوں نے کہیں. اسی طرح جو اتحادی جماعتیں ہیں اور پی ڈی ایم ہے، حکومت ہے، ان کا آج اجلاس جو ہے وہ شہباز شریف کی جانب سے، وزیر اعظم پاکستان کی جانب سے آج طلب کیا گیا تھا. جو ماڈل ٹاؤن شہباز شریف کی رہائش گاہ ہے وہاں پر یہ اجلاس طلب کیا گیا ہے، اور اس وقت یہ اجلاس جاری ہے. اب اس اجلاس میں کیا فیصلے ہوتے ہیں، چند بڑے فیصلے ہوں گے. ایک تو واضح فیصلہ جو سامنے آ چکا ہے، کیونکہ نواز شریف نے کل کہہ دیا ہے، اس سے پہلے مریم نواز کی جانب سے ٹویٹ کر دی گئی ہے کہ حکومت جو ہے وہ اب شاید اس کیس کا فیصلہ جو ہے وہ کسی صورت قبول نہیں کرے گی، اس کو نہیں مانے گی. البتہ یہاں پر ایک معاملہ یہ ہے کہ حکومت تو نہیں مانے گی کیونکہ یہ سیاسی لوگ ہیں، لیکن جو ریاستی ادارے ہیں یہ دیکھنا ہوگا کہ کیا وہ اس کیس کا فیصلہ مانتے ہیں کہ نہیں، کیونکہ اگر وہ اس کیس کا فیصلہ نہیں مانتے تو پھر کنٹیمپٹ کی کارروائی بھی ہو سکتی ہے، اور پھر اداروں کا آمنا سامنا بھی ہو سکتا ہے، اور ادارے جو ہیں وہ اداروں کے درمیان بھی جو تنازعات ہیں ان کا آغاز ہو سکتا ہے. خیر اب یہ جو ہو رہا ہے اس حوالے سے میٹنگ ہو رہی ہے، تو اب دیکھنا یہ ہے کہ یہ میٹنگ میں کیا فیصلہ کرتے ہیں، اور اس حوالے سے کیا چیزیں جو ہیں وہ سامنے آتی ہیں. یہ جب ساری چیزیں سامنے آئیں گی، جو اپڈیٹس آئیں گی، تو وہ پھر میں آپ کے ساتھ شیئر کروں گا. ابھی اس ویڈیو کو ہم یہیں پہ اختتام کرتے ہیں، اور جیسے ہی پھر یہ اجلاس ختم ہوتا ہے، اپڈیٹس آتی ہیں، تو پھر آپ کے ساتھ ایک اور ویڈیو کے ساتھ حاضر خدمت ہوں گا. اس ویڈیو تک کے لیے آپ سے اجازت چاہتا ہوں. اللہ حافظ.